बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम जनाब। आया इंसाफ अली मेमन तव्हांजे मुंहिंजे सिंधी चैनल समझो ऐं सम्झायो सां गॾु। जनाब जेके दोस्त यूट्यूब जे वीडियो खे या कंहिं बि वीडियो खे डाउनलोड करणु चाहिनि था आसान वे में आसानी सां, त अॼु उन्हनि जे लाइ इहा वीडियो अहम थियण वारी आहे। पर शर्त इहा आहे जो इहा वीडियो आख़िर ताईं तव्हांखे ॾिसणी पवंदी। जनाब ॿुधाईंदो हलां त हूअं त तव्हांखे यूट्यूब जे वीडियोज़ खे गैलरी में रखण लाइ कई प्रोसीजर कई तरीक़ा मिली वेंदा, पर अॼु आउं जंहिं तरीक़े खे डिस्कस कंदुसि उहो तमामु ईज़ी आहे ऐं आसान आहे, इन करे मूं इन खे प्रिफेयर कयो। हूअं हिकिड़ो वीडियो पहिरीं बि मूं हिते अपलोड कयो गैलरी में यूट्यूब जे वीडियो खे तव्हां कीअं था सेव करे सघो, उन में तरीक़ो ॿियो हो। अॼु आउं जंहिं तरीक़े खे डिस्कस कंदुसि उहो तमामु आसान आहे। त हाणे इहा वीडियो शुरू करण खां पहिरीं मुंहिंजी हमेशह वांगुरु तव्हां खां रिक्वेस्ट आहे त इहो तव्हांजो ई मुंहिंजो सिंधी चैनल आहे सम्झो सम्झायो। प्लीज़ इन खे सब्सक्राइब कयो। सब्सक्राइब करण जे लाइ रेड कलर जे बटन खे क्लिक करे बेल जे आइकॉन खे ज़रूरु दॿाइजो। ईअं करण सां ईअं थींदो जो मुंहिंजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुचंदी ऐं तव्हां उनखे ॾिसी फ़ाइदो वठी सघंदव। मुंहिंजे वीडियोज़ खे लाइक ऐं शेयर करण न विसारींदा। कमेंट्स में लिखो त तव्हांखे मुंहिंजा वीडियोज़ कीअं पिया लॻनि, को सवाल आहे त उहो बि मूंखां पुछी सघो था। हाणे हलूं था वीडियो जी तरफ़। मूं जीअं तव्हांखे ॿुधायो त यूट्यूब जे वीडियोज़ खे जेकॾहिं तव्हां गैलरी में सेव करणु चाहियो था त उन जे लाइ हिकिड़ो आसान तरीक़ो आहे। उन जे लाइ तव्हांखे हिकिड़ी सॉफ्टवेयर जी या हिकिड़ी एप्लीकेशन जी ज़रूरत पवंदी, जेका असां प्ले स्टोर मां बि डाउनलोड करे सघूं था। पर प्ले स्टोर ते तव्हांखे इहा कोन मिलंदी। तव्हांखे तव्हांजो जेको ब्राउज़र आहे उनखे ओपन करणो पवंदो। हिते आऊं क्रोम खे यूज़ कंदुसि। इन एप्लीकेशन जो नालो ट्यूबमेट आहे। ट्यूबमेट जीअं ई तव्हां सर्च बार में लिखी ऐं सर्च कंदव त खोड़ सारा रिज़ल्ट अची वेंदा, पर सभिनी खां पहिरियों जेको रिज़ल्ट आहे या सेकेंड वन आहे, इन खे क्लिक कयो। हाणे ॾिसी सघो था ट्यूबमेट हिते अची वियो आहे। इन जी रेटिंग बि तव्हांखे ख़बर पए पई 4.4 जी रेटिंग आहे। इन खे तव्हांखे डाउनलोड करणो पवंदो। मूं डाउनलोड करे छॾियो आहे, इन करे मूंखे डाउनलोड करण जी ज़रूरत कोन्हे। तव्हांखे ऐं इन जो लिंक डिस्क्रिप्शन में बि ॾेई छॾंदुसि, उतां बि तव्हां इन खे डाउनलोड करे सघो था। ऐं इन खे डाउनलोड करे उन खां पोइ ऐं तव्हांखे ॾेखारियां थो। जीअं ई डाउनलोड कंदव त तव्हांजे जेको चओ मोबाइल स्क्रीन ते हिकिड़ो लोगो ठही वेंदो। इहो ॾिसी सघो था ट्यूबमेट जे नाले सां। इन खे ओपन कंदव। हिकिड़ो दफ़ो ओपन करे पोइ इन खे वरी तव्हां क्लोज़ करे छॾियो। हीउ ॾिसी सघो था इन जो इंटरफेस इन तरह जो ईंदो। पर इन खे ओपन करण खां पोइ इन खे बैक कंदव। बैक करे इन खे ओपन करे छॾियो, क्लोज़ करे छॾियो। हीउ जॾहिं क्लोज़ थी वियो उन खां पोइ तव्हां यूट्यूब में वेंदव। यूट्यूब में वञी ऐं जंहिं बि वीडियो खे तव्हां डाउनलोड करणु चाहियो था उनखे करे सघो था। पर यूट्यूब कॉपीराइट्स पंहिंजा ई वीडियो हिकिड़ो तव्हांखे डाउनलोड करणु सेखारियां थो त कीअं कबो। हाणे हिते मुंहिंजा चैनल जा वीडियो खुली विया आहिनि। इन मां कंहिं बि हिकिड़े वीडियो खे क्लिक कंदासीं। जनाब जीअं ई क्लिक कंदो त इहो वीडियो ओपन थी वेंदो। ऐं जीअं ई ओपन थियो आहे त उन में ॿियो कुझु कोन्हे करिणो। तव्हांखे शेयर जो जेको हेठि लाइक ऐं डिसलाइक ऐं शेयर जो जेको बटण आहे इन खे क्लिक कंदो। इन खे जीअं ई क्लिक कंदो त तव्हां ॾिसी सघो था खोड़ सारा हेठि खुली विया आहिनि। इन्हनि में तव्हांखे ट्यूबमेट जो बि हिकिड़ो लोगो मिली वेंदो, या हीअं खणी चइजे आइकॉन मिली वेंदो। उन आइकॉन खे क्लिक कयो। जीअं ई क्लिक कंदो वेट करण खां पोइ हाणे तव्हां ॾिसी सघो था उहो ई वीडियो जेका आउं डाउनलोड करणु चाहियां पियो उन जे मुख़्तलिफ़ क्वालिटीज़ तव्हांखे हिते मिली वेंदियूं। कंहिंखे बि तव्हां हिते डाउनलोड करे सघो था। हाणे हिते जंहिं वीडियो खे मूं चूज़ कयो आहे उन वीडियो जी ही 640x360 जो ॿुधाए पियो 8.6 MB जा आहिनि। तव्हांखे हिते खोड़ सारियूं क्वालिटीज़ मिली वेंदियूं। कंहिंखे बि ऑडियो में जेकॾहिं करणु चाहियो था त उहो बि करे सघो था। MP3 में तव्हांखे मिली वेंदो, पर आउं MP4 में जेको आहे इहो करियां थो। ऐं हेठि तव्हां ॾिसी सघो था हीअ जेके 6 ऑप्शन पिया आहिनि, इन में डाउनलोड जो जेको ऑप्शन आहे इन खे क्लिक कंदुसि। जीअं ई क्लिक कंदो त ही डाउनलोड ते लॻी वेंदो। ऐं हिते मथे जेको 3 डॉट्स वारो बटन आहे इन खे ओपन कंदो। ओपन करण खां पोइ डाउनलोड लिस्ट में तव्हां ॾिसंदो त हीउ मथे जेको बेस्ट लॉन्चर वारो वीडियो जेको मूंखे डाउनलोड करिणो हो, जेको मुंहिंजे ई चैनल जो आहे, उहो ॾिसी सघो था डाउनलोड थियणु शुरू थी वियो आहे। तमामु जल्दी थी वेंदो। हीउ ॾिसो डाउनलोड थी वियो आहे। हाणे इन खे तव्हां हली गैलरी में ॾिसी सघो था।
जेको आहे हिते तव्हां जेको बेस लॉन्चर जेको सिंधी में असां डाउनलोड कयो इन जी ॾिसी सघो था, ही मौजूदु आहे हिते गैलरी में बि अची वेंदो, पर वीवो मोबाइल में गैलरी में बि तव्हां चेक करे सघो था। हाणे ॾिसी सघो था मुंहिंजो जेको वीडियो मूं डाउनलोड कयो उहो तव्हांखे हिते गैलरी में मिली वेंदो। तमामु आसान प्रोसीजर आहे, इन खे इस्तेमालु करे तव्हां यकीनन यूट्यूब जे वीडियो खे आसानी सां जेको आहे तव्हां पंहिंजे मोबाइल में गैलरी में सेव करे सघो था। हिकिड़ो सुठो तरीक़ो मूं चाहियो तव्हां सां शेयर कयां। हाणे वीडियो खे हिते ई ख़तमु करियां थो। ऐं मूं जीअं तव्हांखे ॿुधायो त ट्यूबमेट जो जेको लिंक आहे उहो मुंहिंजी डिस्क्रिप्शन में वीडियो जी डिस्क्रिप्शन में ॾेई छॾंदुसि, उतां तव्हां वठी सघो था, उतां डाउनलोड करे सघो था। इन सां गॾु अॼु खे वीडियो खे ख़तमु करियां थो, पर वीडियो खे ख़तमु करण खां पहिरीं मुंहिंजी रिक्वेस्ट आहे त तव्हां मुंहिंजे चैनल खे प्लीज़ सब्सक्राइब कयो। सब्सक्राइब करण जे लाइ रेड कलर जे बटन खे क्लिक करे बेल जे आइकॉन खे ज़रूरु दॿायो। ईअं करण सां ईअं थींदो जो मुंहिंजी नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुचंदी ऐं तव्हां उनखे ॾिसी फ़ाइदो वठी सघंदो। मुंहिंजे वीडियोज़ खे लाइक ऐं शेयर करणु न विसारींदा। कमेंट्स में लिखो त मुंहिंजा वीडियोज़ तव्हांखे कीअं पिया लॻनि, को सुवाल आहे या का शिकायत आहे त उहो तव्हां मूंसां कमेंट में करे सघो था। इंशाल्लाह उन ते ज़रूरु अमल कंदुसि। इन सां गॾु तव्हां खां इजाज़त वठां थो। इन दुआ सां अल्लाह तव्हांखे ख़ुशि ऐं आबाद रखे। अल्लाह हाफ़िज़।